से आज कौन कौन बात करना चाहत हो? मैं भी लाइव, मतलब यूट्यूब में आवत हों, सॉरी, इंस्टाग्राम में आवत हों मैं, हाँ, स्टोरी लगा के संगवारी हो। नहीं आवत रे लाइव में आज, नहीं आवत रे लाइव में आज। देख के लुका गे टूरी हंसे मुच मुच ले। माइक ला कहाँ करिए? लगा ना ओला। मैं धरे रह। आओ ना संगवारी हो, आज एक झन आइस हवय अभी फिलहाल मोर साथ लाइव में। सात झन जुड़ चुके संगवारी हो मोर लाइव में। त आप जम्मो झन ला जय जोहार, राम राम। लाइक करो जाके मोर लाइव वीडियो ला। मेरा है जमाना। 27 झन जुड़ चुके हो, एक झन लाइक करे हो, सबो झन जाके लाइक करो संगवारी हो मोर लाइव वीडियो ला। अउ कैसे हो आप सबो झन, यहाँ कमेंट में आके मोला जल्दी जल्दी बताओ। जो जो क्वेश्चन है, जो भी है, आज पूछो, मुनिया जवाब दी आप मन ला। समझ। 33 झन आ चुके हैं। मुनिया कौन से क्लास में है? संगवारी हो, एखर ब्लॉग मैं अब बना चुके हवं, त एखर ब्लॉग आने वाला है कल जुआर दोपहर या फिर शाम तक से। तो देखे बर झन भुलाहू। आप कहाँ से हो? रायपुर से हन संगवारी हो। रायपुर से हन हमन हा। मेरा जमाना। मैं गावा तो चल के उसमें वाला। कैसे? मोला म्यूजिक ही नहीं पता। कितने बार पूछोगे लोग को ऐसे क्लास में है? कहाँ है? खाना खा लिए क्या दीदी? हाँ, आज खाना खा डाले हवन हमन हा। हमन आज दिन भर खाना ही नहीं खा रहे संगवारी हो, सीधा आके शाम को खाना बनाए हों, फिर मैं शाम को खाए हों 5, 6, 7 बजे और एक खाई 8:30 बजे अभी। दिखा रे लाइव वीडियो देखा है ना। आप मन के क्वेश्चन आंसर ला मैं जय जोहार संगवारी हो। हेलो, हेलो। ऐसे ना अपना फिल्टर लगे। ऐसे ना अपना फिल्टर लगे। माइक ला पकड़ के बकवास करे। माइक ला पकड़ के बकवास करे। आप मन अपन माँ पापा संग नहीं रहो का, अइसे कहाथे? तो रहिथन भाई हमन अपन मम्मी पापा संग। अभी हमर मम्मी पापा मन गाँव गे हेवय। गाँव में हे अभी। का चीज की इतना आवाज आतो? क्या हे सब्जी? ब्यूटीफुल मोनिया, कैसे हो सब? हंसे मुझे मुझ। फिर से स्टार्ट हो गया। नहीं संगवारी, मोर लाइव ला अभी पता नहीं का हो गे रहिस हवे। आप रायपुर में कहाँ रहती हो? हमन रायपुर में रहिथन। घर में। वो दे बता दिस। दीदी, मुनिया कौन से क्लास में? बहुत झन के सवाल के जवाब आप मन ला कल के ब्लॉग में मिल जाही संगवारी हो। तो मुनिया अपन इंटरव्यू दे दे, वो भी लड़र भड़र दे हे संगवारी हो। काबर के का बोलों का नहीं, लाइव म रहिबे न तो रे आत रहिथे, आत रहिथे तो बोलत रहिबे तो समझ आथे, वैसे में का बोलों कहिके मुही ला पूछत हावे। तो संगवारी हो, मैं अभी नानचक हावंव। कहाँ हो आप मन बोलत हे, तो अभी हमन घर म हवन, रायपुर म हवन। अब कुछ दिन बाद जाने वाला हन हमन गाँव में। अउ ओकरो ब्लॉग ले देखे बर झन भुलाव संगवारी हो, बहुत ही मजा आने वाला हेवे। तो दी, जो भैया है वो आपका कौन है? ओखर वीडियो भी बहुत जल्दी आने वाला है संगवारी हो। ओखरे साथ ही ओखर भी इंटरव्यू लेके बनात हूँ मैं, हाँ। दीदी, आओ, रायपुर में ही नहीं रहते हो ना? आप बोलत हो, आप दीदी, आप रायपुर में नहीं रहते? रायपुर में रहिथों मैं, हाँ। और रायपुर में हमन मुनिया कौन से क्लास में? मुनिया के कल ब्लॉग आने वाला है संगवारी हो। आप लोग कहाँ घूमने जा रहे हो कल? कल कहीं नहीं जावत हवन। मेरा है जमाना, मैंने ले ना गा ना। मोला आगे गाना पता ही नहीं है। मुनिया का रियल नेम क्या है, बता। त मोर रियल नेम हरे दुर्गा। दुर्गा नाम है मोर रियल नेम। घर में ऐसे मुनिया मुनिया बोलथे, जो कि मोला अच्छा नहीं लगे। हो, जय जोहार वो दीदी, जय जोहार। हेलो दुर्गा, दोस्त बनबे का प्लीज? आज जल्दी खाना। आज जल्दी खाना एकर सेती बने हे कि हमन खाना खाएच नहीं रहेन दिन भर। मैं चले गे रहेंव अपन ये बाल के डेंटिंग पेंटिंग करवाए। पेंटिंग कराए बर। आप मन ला दिखत हे कि नहीं कुछ नोटिस, मतलब कलर वलर दिखत हे कि नहीं संगवारी हो? मैं कलर करवा के आ चुके हवं। त ना लेट से सो के उठे रहे हमन सुबह, अउ फिर ना हमन नहाए धोए निकले हन, खाना बनाए के टाइम नहीं मिलिस हे। फिर ना हमन ह सीधा 1-1:30 बजे असन वहाँ पहुँचे हमन। ओखर बाद हमन ला लगिस करीबन 2-2.5 घंटा, त हमन आएन 3:30 बजे, त फिर मैं बनाओं खाना 4:30-5 के बजत ले। ओखर बाद मैं वीडियो बनाए बर छत चले गे रहेंव। ओखर बाद फिर आके मैं खाना खाए हूँ, वीडियो एडिट करके पोस्ट करे के बाद तब तक लगभग 7 बज गे रहिस हवय। अउ ओखर बाद 8:30 बजे ये खाना खाइस हे। आज जल्दी खा पी डालेन, ओकरे कारण जल्दी लाइव आ गए हमन। अउ कल बिना खाए लाइव आए रहेन, आज खा के लाइव आए। तेकरे सेती बोलत हवय। बिलासपुर में शिव पुराण हो रहा है दी, आओ ना। कहाँ पास होवत हे? दीदी, जामुन होली इवेंट में आए रहे त पैसा में कि फोकट में, ऐसे बोलत हे। त संगवारी हो, ओमन ह हमन ला बस जाए के खर्चा दे रहिस हवय, बाकी ऐसे कुछ नहीं। बात होए रहिस हे, लेकिन अत्ता बजट नहीं है, ऐसे बोलिस। त फिर हमन ह चलो भाई, मिलना हो जाही आप मन से, ऐसे करके फिर मैं ह चले गयों। ऐसे तो फिर मिलना होए नहीं, कहीं आना जाना होए नहीं, तो इवेंट होवत हे तो जाना चाहिए, ऐसे करके जाए के बस खर्चा दिस हवय, तो हमन चले गेन। मेरा भी तो रिप्लाई करो दीदी बोलत हे, तो सबके रिप्लाई करत हवं। आप मंजू साहू को जानती हो क्या? अइसे कहाथे। कोन मंजू साहू बोलत हवय, वो बता दो मोला। आप लोग जामुन में आए थे, आप लोगों से मुलाकात नहीं हो पाया दीदी, अइसे बोलत हे। त 12 तारीख को आहू मोर गांव में, बहुत बड़े कार्यक्रम होवत हे मोर गांव में, त वहीं मिलथन हमर यहाँ गांव में, ठीक है? जेन जेन ला मिलना होही आ जाहू। ओला दे तो। जवाब देना प्लीज। इंस्टाग्राम बनबे का दोस्त, अइसे बोलत हे। तो संगवारी हो, सब झन दोस्त हरो, संगवारी हरो, एदे बातचीत ही करे बर हमन हा आए हवन, आप मन से जवाब सवाल करत हवन, देत हवन जवाब सवाल हमन हा। त दोस्त ही हरन संगवारी हो, अउ फॉलो वॉलो करे के बात करथो त बहुत सारा आईडी रहिथे, त जेमा हमन जान नहीं पावन कि आपेच मन हरो, यही हरे अइसे करके। तो एदे ओखरे कारण हमन लाइव आथन बात करे बर। बिना मेकअप करे लाइव मत करे कर वो दीदी, अइसे कहाथे। तो मैं मेकअप करबे नहीं करों, मैं हा अइसे ही रहिथों बस। ब्राउन कलर करवाए हो दीदी, देख रहा हूँ दीदी, अच्छा लग रहा है आपका ब्राउन कलर में बाल। तो thank you सब्बो झन ला। संगवारी हो, मैं करली कराए हूँ। मैं तो आपको कंकालीन मंदिर के पास देखा। आगे लिखाच नहीं है। लगा थे आपको मजा। कदे में लिखा। खाना पीना हो गे, ओखर कारण ना आज नींद आथे। आज दिन भर बाहर रहेन, घर म रहेच नहीं हवन, तेखर कारण ना थोड़ा थकासी लगत हेवय। दी, मेरा कमेंट का रिप्लाई देना वीडियो में, अइसे बोलत हे तो जरूर। मोरो नाम लेवना आकाश साहू करके। तो हेलो आकाश साहू। मोर नाम भी मोनिका साहू हे अउ चंदखुरी रायपुर से हूँ, अइसे बोलत हे। तो हेलो। हेलो मोनिका। बंद हो जा। परमेश्वरी को जानती हो क्या कॉलेज टाइम में, अइसे बोलत हे। तो मैं नहीं जानूँ शायद तक से। हेयर कलर कराए, उसमें कितना खर्चा आया, अइसे बोलत हे। तो मैं हा भैया पास ऐसे ही चले जाथों, करके दे देथे मोला। तो अगर आप मन ला कराना होही तो मोर रेफरेंस में जा सकथो। मोर रेफरेंस में मतलब कि मोनिका साहू के द्वारा आए हैं अइसे करके, तो आप मन ला 10% डिस्काउंट दूहूँ अइसे बोले हेवय। त आप मन जा सकथो, वहाँ कांटेक्ट कर सकथो भैया कर। कलर का नेम का बताइस हेवय रे, ग्लोबल कराए हवंव, कलर के नाम नहीं पता हेवय। आप मन मोर वीडियो में जाके देख सकथो जो हा आ चुके हेवय। त ओ भैया ओमा बताए हे शायद तक, हाँ बताए हे ओमा कि कौन सा कलर हरे, तो आप मन ओमा जाके देखो, आप मन ला जानकारी ओमा मिल जाही कि कौन सा कलर हरे। Good night. दी आप बहुत सुंदर हो, इसे कहत, ओला कहत धुन मोला कहत हे। रिप्लाई दो ना दी, सबके रिप्लाई देवत हूँ। दी आपसे मिलना है, इसे बोल। जेन ला मिलना है वो आप मन मोर गांव आ सकत हवव 12 तारीख को। अकलवारा आ सकत हो, आसपास से हव ता। दी देवगढ़ जात हस का? हमर गांव में रहे लेकिन नहीं आ सको। हाँ, मैं देवगढ़ जाहाँ अभी, मतलब देवगढ़ में ही पहली रुकहाँ जाहाँ ता, शुक्रवार को या फिर शनिवार को जाने वाला हूँ मैं। हाँ, ओखर बाद में घर जाहाँ, तो देवगढ़ पहली पड़थे, फिर ओखर बाद अकलवारा। देवगढ़ में हमन ह दुकान में रुकबो, त कौन कौन मिलना चाहथो, आ जाओ। आ जाहू, मैं स्टोरी लगा दूँ जेन दिन जाहूँ, शुक्रवार या फिर शनिवार को, अभी आने वाला शुक्रवार शनिवार को, दोनों में से देह नहीं चालू हो जाथे रे ट्रैकर। हाँ। चल सुत रे। त संगवारी हो, का बोलत रहे हो रे? स्टोरी लगा दे। हाँ, स्टोरी लगा दूँ मैं, हाँ, इंस्टाग्राम में, तो आप मन देख लू। और यूट्यूब में भी ना शॉर्ट वीडियो बना के डाल दूँ कि यहाँ से निकलत हो, जेन मन ला भी आना होही, आप मन मोर देवगढ़ के दुकान में, पापा के दुकान में आ सकत हो, इतना टाइम तक मैं पहुँच जाऊँ, ऐसे करके, ठीक है। तो जेन ला मिलना होही वही दिन हमन मिलबो। पूजा दी घर चले गई है क्या? हमर मन के घर आसपास ही हेवय, तो 2 दिन से आइस हवय। अब अभी ओखर काम वाम होही, ओखर कारण वो नहीं आथे। ले ना मुनिया, गाना गाए हाय। गाना गा मुनिया। मैं नहीं गाऊँ। गाना गाना। कौन सा गाना गाही आप मन कमेंट करके बताओ, फिर गाही। मैं नहीं गाऊँ संगवारी हो, मोला नहीं आय गाए वाए। बिना मेकअप करे वीडियो बनाथस वो? हाँ, मैं बिना मेकअप करे वीडियो बनाथव, बस फिल्टर डाल देथव ओमा। No makeup. Good night. आप बहुत सुंदर हो दीदी, ऐसे बोला तो बहुत बहुत धन्यवाद। ओए मुनिया, गुड नाइट। दीदी, आप अपने आईफोन का कैमरा सेटिंग कर लेना, क्वालिटी थोड़ा अच्छा आएगा। हाँ संगवारी हो, मोर ना फोन रीसेट हो गे रिहिस ना, ओखर कारण ना अभी थोड़ा डाउन लगत होही आप मन ला, लेकिन ना बहुत जल्दी मैं हा करहूँ सेटिंग। ज्यादा ऊपर चढ़ गई हूँ का रे। मुनिया घमंडीन टाइप दिखथे। मुनिया घमंडीन टाइप दिखथे, इसे कहाथे। ए मन ला का लगथे संगवारी हो, तुमन बताओ अब। गुड नाइट, स्वीट ड्रीम, महासमुंद आना दीदी। हाँ संगवारी हो, बहुत जल्दी आने वाला हवं मैं, हाँ, शायद तक से महीना के लास्ट वीक में। काबर, का हे उहाँ? जय जोहार। दीदी, दुर्गा क्या कर रही है? ऐसे कहात हे, दे बगल में बैठे हवय, देखत बस हवय, बोक बोक, कहीं बोलत नहीं ना कहीं नहीं। तो खास तो क्रैक हो गए फिर। मेरा है सवाल। ते शादी कब करबे? ए दे, मन ला ना वो लिख के रखना चाहिए, एखर वीडियो बनाना है, इसे करके मैं भूल जात हूँ फिर। जब भी शादी करबे तब मोला बता देबे दीदी, मैं आहूँ जरूर, बिल्कुल। हमन नहीं बुलावन। जय जोहार। दी, रायपुर आओगे तो बताना। तो मैं अभी रायपुरे में हों।